ಶ್ರೀ ಆದ್ಯ ಸ್ತೋತ್ರ ಶ್ರೀ ಆದ್ಯ ಸ್ತೋತ್ರವು ಪ್ರಕೃತಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಆದ್ಯಶಕ್ತಿಯ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಯಾದ ಆದ್ಯಮಾಗೆ ಸಮರ್ಪಿತವಾದ ಸ್ತೋತ್ರವಾಗಿದೆ ಇದನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಅನಾರೋಗ್ಯ ಭಯ ಮತ್ತು ಪ್ರಯಾಣದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಬರುವ ಅಪಾಯಗಳು ಸೇರಿದಂತೆ ವಿವಿಧ ಪ್ರತಿಕೂಲಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಎಂದು ನಂಬಲಾಗಿದೆ ಮಕ್ಕಳಿಲ್ಲದ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಗರ್ಭ ಧರಿಸುವ ಆಶೀರ್ವಾದ ದೈವಿಕ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬೆಳವಣಿಗೆಯೊಂದಿಗೆ ಇದು ಸಂಬಂಧಿಸಿದೆ ಶ್ರೀ ಆದ್ಯ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಅನೇಕ ಪ್ರಯೋಜನಗಳಿವೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಇದು ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ಧೈರ್ಯ ಮತ್ತು ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸವನ್ನು ನೀಡುತ್ತದೆ ಅಲ್ಲದೆ ಇದು ಭಯ ಆತಂಕ ಮತ್ತು ದುಃಖವನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡಲು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ರೋಗಗಳನ್ನು ಗುಣಪಡಿಸಲು ಮತ್ತು ಪಾಪಗಳನ್ನು ನಾಶ ಮಾಡಲು ಕೂಡ ಇದು ಸಹಾಯಕವಾಗಿದೆ ಎಂದು ಹೇಳಲಾಗುತ್ತದೆ ಶ್ರೀ ಆದ್ಯಾ ಆಧ್ಯಾಸ್ತೋತ್ರ ಮಹಾಫಲಂ ಯಹ ಪಠೇತ್ ಸತತಂ ಸ ಏವ ವಿಷ್ಣುವಲ್ಲಭ मृत्युर्व्याधिभयम् तस्या नास्ति किञ्चित् कलौ युगे अपुत्रा लभते पुत्रम् त्रिपक्षम् श्रवणम् यदि द्वौ मासौ बन्धनान्मुक्ति विप्रवक्त्राच्छ्रुतम् यदि मृतवत्सा जीववत्सा षण्मासम् श्रवणम् यदि नौकायाम् सङ्कटे युद्धे पठनाध्ययमाप्नुयात् लिखित्वा स्थापयोद्गेहे नाग्निचौरभयम् क्वचित् राजस्थाने जयी नित्यम् प्रसन्ना सर्वदेवता ॐ ह्रीं ब्रह्माणी ब्रह्मलोके च वैकुण्ठे सर्वमङ्गला इन्द्राणी अमरावत्यामम्बिका वरुणालये यमालये कालरूपा कुबेरभवने शुभा महानन्दाग्निकोणे च वायुव्यां मृगवाहिनी नैऋत्यां रक्तदन्ता च ऐशान्यं शूलधारिणी पाताळे वैष्णवीरूपा सिंहळे देवमोहिनी सुरसाचमणिद्वीपे लङ्कायां भद्रकालिका रामेश्वरी रामेश्वरीसेतुभन्दे विमला पुरुषोत्तमे विरजा औढ्रदेशे च कामाक्षा नीलपर्वते कालिका वङ्गदेशे च अयोध्यायाम् महेश्वरी वाराणास्यामन्नपूर्ण गयाक्षेत्रे गयेश्वरी कुरुक्षेत्रे भद्रकाली व्रजेकाप्त्यायिनी परा द्वारकायाम् महामाया मथुरायाम् महेश्वरी क्षुधात्वम् सर्वभूतानाम् वेलात्वम् सागरस्य च नवमी शुक्लपक्षस्य कृष्णस्यैकादशी परा दक्षसा दुहिता देवि दक्षयज्ञविनाशिनी रामस्य जानकी त्वम् हि रावणध्वंसकारिणी चण्डमुण्डवधे देवि रक्तबीजविनाशिनी निशुम्भशुम्भमथिनी मधुकैठभगातिनी विष्णुभक्तिप्रदा दुर्गा सुखदा मोक्षदासदा आद्यास्तवमिमं पुण्यं यः पठेत् सततम् नरः सर्वज्वरभयं न स्यात् सर्वव्याधिविनाशनम् कोटितीर्थफलम् तस्य लभतेनात्र संशयः जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः नारायणी शीर्षदेशे सर्वाङ्गे सिंहवाहिनी शिवदूती उग्रचण्डा प्रत्यङ्गे परमेश्वरी विशालाक्षी महामाया कौमारी शङ्खिणी शिवा चक्रिणी जयदात्री च रणमत्तारणप्रिया काळी च भद्रकाली महोदरी नारसिंही च वाराही सिद्धिदात्री सुखप्रदा भयङ्करी महारौद्री महाभयविनाशिनी इति श्री ब्रह्मायमले ब्रह्मनारदसंवादे श्री आद्यास्तोत्रम्